सुबह सुबह चिड़ै के दाना से शुरुआत होला। अब ऑफिस खातिर घर से निकलत तनी पटना खातिर। अमनौर मार्केट पार करतनी आ सेफ्टी के साथ नज़र हटल कि दुर्घटना घटल, रोड पर चली। ये अपन धनु में पटना के अप डाउन के इनकर खुराक डालल जाता, यानी जौना से ही पटना अप डाउन हम कर जी। ये हमार धनु बड़ी, यही से रोज़ अप डाउन हम करेनी। एजा दरियापुर रोकनी है मुन्ना ढाबा पर। एजा थोड़ा मिजाज फ्रेश करे खातिर कलाकंद और राबड़ी यहाँ के बहुत फेमस बा। चाय भी साथ में कलाकंद खा के थोड़ा मिजाज मस्त कैनी से हम मिथुन जी अब बस निकल चलनी पटना खातिर। ये रौड़ा ओवरफ्लाई पर हमने के चढ़ गए नी। बस एजा से अब देखी जौन लालगंज खातिर 4 लेन बनता, ओमे ट्रक पर पूरा मटेरियल भर के पूरा रोड पर काम चल रहा बा। खूब अच्छा लगी आवेला दिन में, मतलब बुझी कि यहाँ से पटना शुरुआत बा। ये देखी सब्जी के खेती कितना सुंदर ढंग से कल गल बा। भिंडी के बाकरपुर में सबसे ज़्यादा कोई करेजा पर पत्थर रखेला वह किसान। देख ली अब हमने के ऊपर चढ़नी इन्हें देख ली जौन बाढ़ से सारा फसल बर्बाद भरल, उ सब फसल पर फिर से मतलब सब डूब गल, बर्बाद हो गल। लेकिन फिर से जैसे पानी हटी वैसे फिर से में फसल लोग लगाई, किसान भाई लोग। और सबसे ज़्यादा करेजा पर पत्थर कोई रखेला तो वह किसान भाई। आज सुरक्षित बनी सामने के देश में तो अपना जवान के बदौलत, अपना देश के सैनिक के बदौलत, भारतीय सेना के बदौलत। अब हमने के चढ़नी पटना पर। पटना के पुल बैठी प्यार हो गए, बलिया के बिंदिया पे मार हो गए। अब पटना पुल पर चढ़ गई सब। अभी एजा से आगे बढ़नी। अब आ गई रुआ गंगा जी के किनारे। सब नाव लागल वालों किनारा, कभी नाव पर गाड़ी तो कभी गाड़ी पर नाव। एक से एक यहाँ पर देखे के अब खूबसूरत चीज़ गंगा माई के किनारे सब दिखता। ये हो गल रौड़ा जेपी गंगा पथ। ये पर रौड़ा 60 से अधिक स्पीड होके तो ऑटोमेटिक राउट चलान कर जाई। जब भी कभी मरीन ड्राइव से पार करी लो तो 60 के नीचे ही गाड़ी चलाई लो, न तो चलान राउट कट जाई। अब आगे बढ़ी, आ गई नी बिस्कोमान टावर के पास, जौन अपने आप में एक पटना के पहचान बा। मिसाल बा, बेमिसाल बा। पटना में आखिरकार हमने के आ गई नी। अब देखी आगे, अब ऑफिस के सामने लिफ्ट के सामने अब ऊपर आ रहल बनी। अब रास्ता में के मन थाकल, ऑफिस में पहुँचनी। अब फ्रेश होखल जाई, अब फ्रेश होके अपन काम कल जाई। हमारी ऑफिस बा, देखी लो।